बाबा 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 हो बाबा कोई आ गरीबी आ जाई हो बाबा पूरा जिंदगी के दुखवा झेलली हनी हो बाबा अरे बाबू माई सहेता नहीं खन करता हो बाबा अरे जिंदगी भर कौन कौन मंदिरवा पर मुड़िया पटकनी हो बाबा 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 हो बाबा लगावत सरऊ गुहार जिंदगी भर तक पाप कैल आ बाबा ले लगावत वो गुहार तारा के बाबा करिहन माफ ससुरते नहीं सरऊ चुपचाप रह न त हमर दिमाग पर भी कहता ही नु खसी के मीट गड़ल बा ना बाबा ना कुछ नहीं के गड़ल हमरा त बस एक बकरी गड़ल बिया उहे न बिया बकरिया नु जिंदगी भर पाप नहीं कैले ई साला झूठ बोल रहा है बाबा कोई बात नहीं ये थोड़ा पगला है ना देखिए बाबा हम आपको गुहार लगाते हैं बाबा ये सारा पापी है बाबा हम तो बचपन से बस खाली कुछ नहीं किए हैं मुर्गा मछली अंडा सब खाए हैं ना कुछ नहीं खाए हैं बाबा ये झूठ है क्या करे बाबा अभी हमारा शादी ब्याह नहीं हुआ है ना पाप बहुत किए हैं पता है मुझे बहुत गलती किए हैं लेकिन मेहरी आ जाएगी ना उसको रोज पूजा करेंगे भले माँ बाप को नहीं किए हैं तो क्या बाबा लेकिन करेंगे मेहरारू आ जाएंगे ना आ जाएगी ना तो आपको भी भूल जाऊंगा बाबा ना ना बाबा मैं तो जानता नहीं बाबा जिंदगी भर रणुए रख देबा हमरा के ना बाबा माफ कर दिया बाबा अब हे साला के सुनो क्या बकर बकर करता अरे मरबा धाके बतिया गोल दे छऊ बाबा गाड़ी दिया छोड़ के बानी रे बहन तो मर बे आ जा ना बाबा गाड़ी दिया गेल गलती से बाई मिस्टेक जाई मिस्टेक तो जब से पैदा भइले मिस्टेक होता आ गेल अब कितना मिस्टेक करब हां तो मिस्टेक से पैदा भइल बनी ना तो है बाबा के गुहार थोड़ा लगैती रहती स्वर्ग लोक में बाबा हम स्वर्ग में जाए लायक बानी कि नरक में सर मैंने तू नरके में जाइब नरको ले बेहतर जिंदगी बाबा एकरा के ऐसा शराब दी कि हफ्ता में 4 गो महीना में 2 गो साल में एगो होले के ना बाबा ये शराब दे दी ये हमार गुहार कर बाबा रउरा के कहता नहीं 20 साल से दूरे से चरण पर बाबा रउरा के तो गुहार लगा लेनी बहुत अब जाता नहीं दोसरा बाबा के गुहार लगावे तू तो छड़ा बाबा के का गुहार लगाबा लाना है को गुहार लगा बहुत बर्बादी